Assalamu alaikum, dear students. Today my class is about class third English subject English और बच्चों आज हम जो पढ़ने जा रहे हैं that is the sound of th, letter sounds of th. जैसे आप किताब पे देख पा रहे हैं here it is इनिशियल में दे, ये पहले जब हम th लगाएंगे तो क्या पढ़ेंगे, मिडल हुआ जब हम बीच में लगाएंगे जैसे टूथ ब्रश टूथ है ना, लास्ट पे एंड पे कौन सी साउंड निकली, जैसे हम पढ़ेंगे दे टूथ ब्रश मॉथ ट्री हेल्दी क्लोथ. तुम वो पन्नस गसान मुख्तलिफ शक्ल स गसान मुख्तलिफ पोजिशन इस पे पो दि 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 बस करान इत दि टूथ ब्रश टूथ टूथ यह मजस टी एच अत पान टूथ ब्रश मॉथ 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 यह लास्ट पे ना टी एच इथे कन पढ़ बह कर अत रीडिंग तुम करो सत अत रीडिंग दि टूथ ब्रश ये पे बह शुरू कर दि टूथ ब्रश मॉथ ट्री healthy cloth throw truthful month throat pathway fifth thunder bottom path day bathrobe math thing partner panther north thick barge south this toothpick youth. तो वो मेन ये साउंड करा तो बह क्या करा कुछ साउंड दैन मदर बर्थ डियर वेल्दी ब्रीथ those brother bought these feather scat them weather teeth thief leather mouth thank together froth. यम साउंडस पढ़ इथे कन पढ़ ताकि पगह ये तुम बड़न क्लासन खसो तुम करो इंग्लिश तिथे कन साउंडस बे गज ब्या चीज याद थवन यह टी एच एस जो साउंडस हाँ टी एच एस जो साउंड नेरान वो कित कन टी एच गो वो टी एच ई एन dem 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 द्रा ओह साउंड ना ब्या थिक थिक थि थ द तो थ द तो थ नेरा साउंड दोनों साउंड गसन ज्यादा था कुछ जाय नेरा द कुछ जाय नेरा थ द ये तेल पर ओ साउंड थ तेल ओस कड़न थोड़ा थिक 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 कड़न समझो हाँ इथे कन बह कर बे रीडिंग तुम पढ़ो बे दि टूथ ब्रश मॉथ ट्री हेल्दी क्लोथ थ्रो ट्रूथफुल मंथ थ्रोट pathway fifth thunder bottom path day bathrobe math thick panther north thing it is thing now it is thick birthday south this toothpick youth that father earth then mother
birth. Dear wealthy breathe. Those brother bought. These feather scat. Them weather teeth. Thief leather mouth. Thank together forth. ये किस इथे कन के साथ करें रिपीट रीडिंग तो बेलिक जो इमेक पेज शुक्रिया